तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो स्वागत हे मोर सीवी सीजी ब्लॉग में आप मन ला, है नी। तो आप ला बताना चाहत हन कि आज हमन कहाँ हन, आप मन तो जानते हो, देखत हो, हमन नहीं जानन भैया, आप मन जानहू, है नी। तो हमन ह पानी में हवन अभी। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा। पानी में नहीं गा, नदिया में हवन, नदिया में हवन। तो हमन तीन झन आए हन, है नी। तो ये ग्राम रायपुर की ओर, धर्म नगरी ग्राम रायपुर, वहाँ आए हन हमन ह, एदे नदिया में नहात हन। या संडे के बहुत माहौल रहिथे, लेकिन अभी नहीं, एक झन कुत्ता नहीं रहा है, कुकुर भी नहीं घूमत है, है नहीं तो? कुत्ता है। संडे एक झन बस कुत्ता है, वो मैं हरों। लेकिन एती एदे कुत्ता देख सकत हो आप मन ह। तो वही कुत्ता हरे, है नहीं? तो हमार अउ आगे आप मन देखा तो बहुत मजा आई, है ना? दू शब्द। अरे मतलब बोले के उपचार बोल, उपचार। उपचार। हाँ, उपचार। उपचार। अरे मतलब वो कट मार लेता। तो जय जोहार, जय श्री कृष्ण संगवारी हो, हमर शिवेन भाई आहे। आहे। इही दुखी में हमन आज नहाए ला आन, गाँव नहाए नहीं आए, इस क्या कर दे। अच्छा, हमको सिखा। तो ये नहाए ला आए, उतना दूर ले सोचिए। 2 दिन ले नहाए नहीं रहो, पर आज नहा तो 2 दिन ले नहीं नहाए, आज मैं काबर की रायपुर आथों, मतलब मैं नहाओच नहीं, मोला पसंद ही नहीं है, बस नदिया नरवा ढोलगा उलगा मछरी जी पकड़े जाथों तब नहाथों मैं। तो हमन आज आए रहे नहाए बर। लेकिन यहाँ कोई कुत्ता नहीं है। कोई कुत्ता नहीं है, एक कुत्ता बस है। एक कुत्ता। वो देखो। वो दे, वो दे। हाँ। कोई बात नहीं, हम तो चूतिए हैं। वही एक कुत्ता है जो देखा थे, मतलब। तो गाइस, हमन जाबो। अब एदे में एकदम एक, दू, तीन, चार ठन पचरी है और चारों पचरी में 1 मिनट में टच करके नहीं दिखाऊँ, मतलब दिखाऊँ, आप मन देखू, है नहीं। बाकी तो नाक डाले आए हे, पानी निकलत हे। का निकलत हे? पानी। पानी नहीं बह रहे वहाँ तो साले। कहाँ से आते हैं ये? हमर शिवेन भाई अभी स्टंट मार के दिखाही तुमन ला, देख भाई, ए खैरागढ़ वाला स्टंट। जा, जा, एक ठो मार के दिखाही एती लग। अब स्टंट मारना वहाँ से री। हाँ, तो मैं पलाटी कूदहूँ, पलाटी की थे। ए मेर ले। ए, one, two, three. I am body. मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना। कूद दे रे, कूद दे रे। अउ मोर हालत पस्त हो गई, पस्त मतलब हड्डी हो गई। तो मैं छुआ को अब दाम दूँ, दाम मतलब ये दाम है, अब मैं दूँ मतलब ये दूँ, ये दाम अउ दूँ। चल, एला मोला छूना है बस 5 सेकंड में। आप 5 सेकंड में आप मोला छू के दिखाहूँ, अउ मोर आँखी का लाल हो माँ, मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा। नहात नहात में पागल हो गया मैं। तो गाइस, वो जितना दूरी भाग सकते हैं, काबर गाँव का आदमी तो आप मन तो जानते हो, हमें कहीं भी नदिया दिया बाढ़ पूरा उड़ा मगरमच्छ वाला सब खा पी के रेंग इसने में, है ना? हाँ, हाँ। तो वही बात ला हमन पकड़ के चलथन। अब ये लड़का ल छूथन। छुआ के साले 1 सेकंड नहीं लगे, सही नहीं तो यही बात ना बोले, मैं बता रहा हूँ, 5 सेकंड नहीं लगे छुअत में।